क्या भैया? किधर ले जा रहे हो? घर ले जाने के लिए कुर्सी उठ गए, वहां से उठा के अंदर लगाने के लिए बोला तो कुर्सी नहीं उठ रहा था। समझते हैं कोटवार, इसी वजह से जो अपने गांव का संतरा है। ऐसे मर कौन है? सुनो, इसी के वजह से शिकायत पहुंचे हैं। अब यहाँ से रिटायर हो जाएगा। जो जमीन खा रहे हो ना फ्री का, जो 10 एकड़, सभी जल चले जाएगा। उस दिन समझ आएगा। ना सर। हाँ, बोलिए। खाली नौकरी ला खाबो कहिथो। वैसे ही काम करते हो। आज तक नहीं खावा। चलो, अंदर चलो। अंदर चलो। फिर से लगाओ। ये ले, ये ले सर। कोटवार, जिंदगी में कभी ऐसे लगाए कुर्सी? इसे बैठेगा कैसे? अच्छा, बैठ कर दिखाओ, दिखाओ। कोटवार जी, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। अरे दिखाओ। पावर, पावर दिखाते हैं। क्या हुआ? अरे बैठे तो। अरे हुआ क्या? अरे हुआ क्या? कैसे? सटक गया, पागल जैसे बात करते हैं कोटवार जी। अरे जिंदगी में कभी ऐसा बैठे नहीं है तो कोशिश ना करो, क्योंकि फंस जाओगे। और फंसने के कारण समझते हो? कभी समझा करो। उठो कोटवार जी, उठो। सभी आए, समझते हैं। नहीं, वो तो समझते हैं, चक्कर कल से आ रहे हैं, चक्कर। कोटवार जी, यहाँ पे लगाओ। हो गया सफाई। कोटवार जी, हमारे रजिस्टर ले आओ, ले आओ। हाँ, कोटवार। ए, पागल हो? अरे, कुर्सी क्यों खसकाते हो? ये तो रजिस्टर ला धर के लावत हंव सर। कुर्सी ल कहाँ खसकाया? दूर में रहो। कोटवार। क्यों खसका रहे थे? ये तो रजिस्टर ला धर खड़े हंव। चलो। अच्छा, कोटवार जी, ये बताइए। हाँ सर। तुम्हारा पिताजी का नाम बताइए। काय? तुम्हारा पिताजी का नाम बताइए। आ, त मोर पिताजी म तोला काय मतलब हे? जैसा कह रहा हूँ वैसे काम कीजिए। हाँ, लिख। हाँ, बोलिए। लिख, लिख। बोलो। बोलो। लिख ना मैं था। बैठिए सर, बतावत हंव। लिख, बोलो, बोलो। हाँ। लिरबुट। छोटे सर, छोटे सर, छोटे सर, छोटे सर। ये तार है, छोटे तार। समझ आता है कि नहीं? ऐसे में समझोगे। तोर पाँव परत हंव सर। तोला जेन मन ला धरना हे, तेन मन ला धर, लेकिन ये बोरी भर ल मत धरे। किस लिए? नान नान के सुरता आ जाथे। कैसे? नान नान में स्कूल जान, एको ठन कहूँ लिखे पढ़े नहीं जानन ना, तो गुरुजी खप। सुनिए, हाँ। जैसे मैं बोल रहा हूँ वैसा काम कीजिए। हाँ सर। कोटवार जी। हाँ। चलिए, तुम्हारे पिताजी का नाम। काखर? तुम्हारे पिताजी का नाम बताइए। त लिरबुट तो बतावत हंव। अरे पागल जैसे बात। मैं कैसे करिहौं? मोर दादी दादा मन। चलो ठीक है। हाँ, लिख। लीर। हाँ। बूट। हाँ। लीर बूट। हाँ, लीर। कोटवार जी। यस। माता जी का नाम बताइए। लिख ले। अरे माता जी का नाम बताइए। लिख ना ता। पागल जैसे बात करते हो। बतावत हूँ सर। जैसा मैं करूँ वैसा काम करो। हाँ सर। लिख, लिख, लिख। लिख, लिख, लिख। लिख ना सर तैं। हाँ, हाँ, बोलिए। मोर दाई के नाम। बोलिए। रमकेलिया। रोज सब्जी बनाओ। अच्छा, वो हमर नानी नाना मन रखे, हम का करबो? सुनिए कोटवार जी। क्या? ऐसे नाम नहीं रहते हैं। कैसे नाम? जैसे कि नाम क्या होते हैं मालूम? मालूम? हाँ। लड़के का नाम है जैसे चुन्नी है। हाँ। राधे हैं। हाँ। काशी है। हाँ। दुर्गेश है। हाँ। हनी, मोहन है, ऐसे नाम रहते हैं। जैसे लड़की के नाम राजकुमारी, सीवती, सी कुमारी, हाँ। ऐसे होता है नाम। अच्छा सर, वो नानी नाना मन रखे, मैं कैसे करिहौं? ऐसे बात। हाँ। चलो कोई बात नहीं कोटवार जी। लिख, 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 लिख। हाँ, हाँ। रम। हाँ। के। ये लिया। के लिया। हाँ। कोटवार जी। यस। तुम्हारा नाम बताइए। महूँ बतावँव? ले, बताना पड़ेगा। लिख ले, लिख ले। बोलिए। हाँ, मोर नाम ना सर। हाँ, बोलिए, बोलिए। मोर नाम। हाँ, हाँ। भांटो। पागल जैसे बात करते हो। का हो गे सर? तुम्हारा नाम? भांटो। कोटवार जी, कोई दूसरा नाम था कि नहीं? तेरे माँ बाप को मिला कि नहीं? मिलत रहिस सर। बात ऐसे, हमन ना अति झन भाई बहिनी रही। ऐसे। कोनो नहीं नादत रही नहीं। हाँ। उल्टा पुल्टा नाम धर चुरा जागही का झन कही। ऐसे बात। हाँ, त मोर नाम भांटो लिखिस ना। मैं नांदेंव। चलो कोटवार जी। हाँ। चलो ठीक है, हम आज से, हाँ, तुमसे बात करेंगे, भांटो से बात करेंगे। हाँ, हाँ, वैसे नहीं। भाई में बड़े के मंत्र भा। हाँ। टा मा ओ के मंत्र टो। हाँ। भांटो। काय रे? अच्छा भांटो। ओए। पागल है कोटवार जी। अच्छा ये बताइए, ओए, ओए। यदि, हाँ, हमारे ग्राम सिमरकोना में, हाँ, सिमरकोना में। ऐसे कोई केस हो तो सामने लाइए। ऐसे? लाइए। केस के जरूरत है? हाँ, हाँ। हाँ, कोटवार जी। कोटवार! अरे, कहाँ से लेकर आए हो? हट! कोटवार जी, कितने पढ़े हो? अरे, कितने पढ़े हो? इसी केस से पास किया मैं? सुनिए, ऐसे केस से नहीं, जैसे गांव में एक दूसरे के साथ लड़ाई झगड़े हो जाते हैं, मारपीट हो जाते हैं, या फिर गांव से लड़की लड़के कहीं चले जाते हैं, ऐसा वाला कोई केस हो तो बताइए। हाँ। हाँ, बोलिए कोटवार जी। जान डरे। अच्छा, अच्छा, बोलो। हमर गांव के हाँ, हाँ। टूरी टूरा भागे हैं। अरे, उनके नाम है कि नहीं? है ना? बोलिए। ए फलनवा के बहिनी अउ फलनवा टूरा सन भाग गे। कोटवार जी, उनके नाम बताइए, नाम। साहब। हाँ। नाम भुला गे। कोटवार जी। ओए। कोटवारी गांव में कैसे निभाते हो? सुघर निभात हंव ना। फिर नाम कैसे भूल गए? अपने गांव के ही लड़का लड़की के नाम भूल गए। भूल गए साहब। फिर जानकारी किसको है? मोर कोटवारी ला। कोटवार जी, ओए। तुम्हारे कोटवारी को जानकारी है। हाँ। सुनिए, अपने घर चले जाओ। हाँ। जो कोटवारिन है, उनको यहाँ पे लाना पड़ेगा। लाना पड़ेगा। क्योंकि उनसे बयान लेना है। हाँ, जम। फिर जाओ, लेकर आओ। हाँ, बन जाही, बन जाही। वही ओढ़र में भात खा के जाबो। जाओ, जाओ। ए, साहब। बोलिए। तोर बिहाव हो गे? कोटवार जी, सुनिए, शादी से मतलब क्या है? नहीं, अतका बड़ उमर हो गे, शादी हो गे हो, हाँ? नहीं, नहीं, अभी शादी नहीं हुआ है। शादी नहीं होय? नहीं हुआ है। कोटवारिन के तबीयत खराब हे। कैसे? तबीयत खराब हे सर। हे! जैसे मैं कह रहा हूँ, वैसे काम करो, कोटवारिन को बुलाओ, उनसे बयान लेना है। फोन म नहीं बात होवे का सर? अरे फोन म बात नहीं हो सकता। नहीं, फोन से नहीं होगा। लाएच ला परही। सामने लाना पड़ेगा। ऐसे? हाँ, ये पुराना ग्राहक है, लेकिन समझते नहीं हैं। हाँ, ले सर, मैं जात हँव। अपने काम। अपन बीच के आदमी है। फोन आए हे ओ, दाई ओ। रखत हँव, मान लागत। हाँ, पाँव परत हँव। अउ जादा गर्मी में बुता मत करे कर, कहूँ मला करन दे कर। बिहान इहाँ उठ जा, मरे पर आऊ। मत करे कर बुता ला। ही, दू दिन ले रख, तोर दमाद चिल्ला। पाँव पर राम। काय? भात निकालो, अई भुलावत ना हूँ। काबर? फेर खा के आगे होटल ले, फेर बाँचही घर में भात साग ह। हाँ। आए हूँ नहीं हो। जतका बेर के थाना के, ततका बेर के भात साग थोरे खात हँव। खाली मार खात हँव। कोन मारिस हे? एक ठन आय लंगोड़वा संग नवा साहब। कहाँ हो? हमर थाना मा। आई, ये फास्टैग बुड्ढा रो। तो? हाँ। अउ सुन ना, वो टूरी टूरा कहाँ भुला गे मोला। कोन टूरी? तैं बताए घर मा तेन ला। आई, वो टूरी चंदा के हो। वो दे। अउ सुन ना वो। काय? साहब तोला बलाए हो। मोला साहब हो, ईमान, रुक त मैं अब। हेलो। कोनो दिन मैं कोनो डहर ले पुनियादी करके आथंव, खुद ही परे दिन सही परे रहिथे। अउ आज भर थाना बलावत हे वो का गाँव, त कोटवार नवा साड़ी लाव। बर बिहाव नहीं होय बे। मैं कैसे बिहाव करिहौं? त मैं का करहूं, बिहाव नहीं होय त? अनेक मर्यादा में रहना हे का थोड़े? हाँ हो, ओ मोर लइका जात, तोर अक्कल म पूरा स्विच ऑफ हे ओ। 18 झन लइका हे, मैं ओखर संग बिहाव करिहौं। त कोन हा? एक ठा बात हे पटवारी। काय? भले हमर आठ ठन लइका हे वो, लेकिन नो, माँ कसम कहत हंव, श्रीदेवी कम नहीं दिखत। चल थाना, अत्ते तारीफ मत करे। चलो जल्दी आ। वा रे मोरी पड़की मैना, तोरी कजरेली रे नैना, मिर्गी कजरेली ना तोरे नैना, तोरे नैना, मारी मुचुकी बाण, हाय रे तोरे नैना, मारी मुचुकी बाण, हाय रे तोरे नैना। हाँ, यही थाना हे वो। हाँ। पुलिस थाना सेमरकोना। हाँ, तब फिर। ले अइसे कर। हेलो। अबे तोला चेहरा दिखाना हे। ज्ञान दे भला ता चल। चल। तो तहीं तो लेगत हस जो। खाना इधर हे। हम का जानी, हमर में कुछु नइ दिखत हे। सेफ्टी के लेगत हस का हो? उतना ले जाओ। अंदर म चल। भीख मांगबो त मिलही वो पटवार। थोर थोर दिखत गऊ। मत वो। काय भरमहा पटपटहा। अइसे एक पूरा रिबे। या कोटवार जी, कोटवारी जी किधर है? बुलाइए, अंदर बुलाइए। नमस्ते सर। नमस्ते। कति? कोटवार जी। नमस्ते कहा थे? ये बताइए, इनको दिखाई देता है कि नहीं? दिखथे ना। तो फिर किधर से ऐसे ऐसे कर रहे? मोला दिखथे। कोटवार जी, सुनिए, जो तुम्हारे कोटवारी ने अभी सामने से झलक दे रहे थे और इधर उधर से हाथ फैला रहे थे। चलिए कोटवार जी, इस तरफ कोटवार को ले आइए। ले सर। कोटवार जी, अरे बयान लेना है कोटवारी से, तो कोटवारी को इस पर भेजिए। मार गिरदाई नहीं बचा हो आज। पागल जैसे काम करथे कोटवार। बीच से तुम यहाँ से हट जाओ, यहाँ से हट जाओ। बीच में रही हो तो अतका दूर नहीं सुना है। सुनिए, कोटवारी से बयान लेना है। कोटवार जी, यहाँ से गेट से बाहर चलो, गेट से बाहर चलो। कोटवार जी, जाओ, दराज से पैसा ले लेना। उसके बाद कोटवारी और तुम्हारे लिए, हम अपने लिए तीन हाफ चाय लेकर आना। आज कैसे तो शौक लगा चाय पिए की? देखिए, पहले बार कोटवारी जो आए हैं, जाओ, जैसा करना हो वैसा काम कर कीजिए, जाओ। थोरे मंगवाबे। नहीं, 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 चाय लेकर आना, जाओ। अब कुछ थोरे मंगवाबे। और कोटवार जी, जाओ, एक कुर्सी लेकर आना। कोटवारी। यही में बैठ। चल बता सर। ये तुम्हारे बैठने के लिए नहीं, इसमें एक कोटवारी जो है, वो बैठकर बयान दे। कोटवार। बर बिहाव नहीं हो वो गो, मोला भारी डर लगत हे। तो मोर संग बिहाव करही। मैं कहा था, चाय उबाल भेजी, मैं जाना। कोटवार जी, जाइए, तीन हाफ चाय ले आओ और तीन बिस्किट। सुन ना सर, हाँ। हमार कोटवारी चाय नहीं पिया। हाँ, पीथा सर, पीथा। अच्छा। हम पीबो। दूध। ए, बोलो। क्या कर रहे हो? नहीं पिएगा? पीबो हम, दूध वाले पीबो। कोटवार जी, इस तरफ आइए। हे, इस तरफ, इस तरफ आओ। ओखर पैसा तो आय, अउ नाश्ता घला कही ले, भूख लगा। मोला जान लगा थे रे, 15 दिन हो गए। ये ले यार, मोला लाल चाय। आज तोर आल का कहा थे? मैं नहीं जानूं। कोटवारिन के पावर एक कोटवार। सुनिए, पैसे लियो और जाओ, तीन हाफ चाय और तीन बिस्किट लेके साथ में आना। हाँ, बोलिए। बिस्किट खाता। अरे, चाय के साथ में बिस्किट होगा। पहली जन्म में कुत्ता रहे हो का? पागल जैसे बात करते हो, जैसे कह रहा हूँ वैसे काम करो, जाओ। अउ कोटवार, एको घंटा म आ जाबे वो। नहीं वो, मतलब जल्दी आ जाबे, लइका मन रोही, घर जाबो, अइसे कथों, एक आध घंटा लगही हो। जा जल्दी आबे, हम बिहान देख जाबो हमन। साहब। हाँ, कोटवारी जी, बैठिए। हमर घर कोटवार ह कम पढ़े लिखे साहब। कोटवारी जी। मैं, हाँ, मोर नाले के कोटवारी मिले हे। अब का करे, बूता काम ज्यादा हो जाथे तो वही ह संभालथे। कोटवारी जी। हाँ, साहब। ये सर कैसे बांधे हो? हमर कोटवार के आदेश हे, मुंह कान ला झन देखाबे कहिस त बांधे नहीं तो। नहीं, नहीं, इसे भी बाहर करो। कैसे बलाए हव? नहीं, नहीं, जो गमछे हैं उनको बाहर करो, सर से बाहर करो। हाँ, बताओ, बताओ। अच्छा कोटवारी जी, जो अपने गांव सिमरकोना है, यहाँ से बोल रहे थे कि एक लड़का और एक लड़की हफ्ते भर हो गए यहाँ से फरार है, लेकिन उनके नाम कोटवार को नॉलेज नहीं था, इसलिए तुमको बुलाना पड़ा है। ये दादा, मैं जानथंव सर, वो टूरी के नाम चंदा, टूरा के नाम सूरज, भाग गे, भाग गे, भाग गे। पागल जैसे बात करते हो, ये क्या सामने से हिला रहे हो? कोटवारी जी। भाग गे सर, 8 दिन हो गए, टूरी टूरा भाग गे। ठीक है, तो बोलने का भाई एक तरीका होता है क्या? आप ऐसे हाथ हिला हिला कर बात कर रहे हो। पूछे हो तो बता सर। अच्छा कोटवारी जी, लड़की का नाम क्या था? टूरी के नाम चंदा। लड़का का? सूरज। एला लिख ले सर, अब मोर लइका रोवत होही, मैं जात हूँ। अच्छा कोटवारी जी। हाँ। तुम्हारे कितने बच्चे हैं? ज्यादा झन नहीं हे सर, मोर आठ झन लइका हवय। ज्यादा झन लइका मैं काय करूँ? मैं जात हूँ सर, मोर लइका रोवत होही। चलिए, ठीक है, ठीक है। कोटवार आही, जल्दी भेजबे। ठीक है। हाँ। कोटवार जी। कोटवार जी, इस तरफ आइए। हे! अरे चले गए। हे! कोटवारी जो है तुम्हारे, वो चले गए, उनसे बयान हो गए। कोटवार जी, चलो, साथ चलते हैं। क्या उड़ रहे थे? क्या बदबू दे रहे थे? पागल, सर, सिगरेट पी कर आ रहे हैं, बीड़ी पी रहे हैं। सुनिए कोटवार जी, समय नहीं है, चलो दोनों साथ चलते हैं। चंदा और सूरज ये चंदा सूरज। लाना है, चलो, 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 चलो। Hello, hello. बात अइसे हे सर, अरे मोरे गांव घर के लइका हे सर, तो फिर चलो दोनों झन। हाँ, दोनों झन जाएंगे। अब ये दरोगा बाबू, ये दरोगा बाबू, अगा मोर हो गे चोरी, अगा मोर हो गे चोरी, ये दरोगा बाबू। अगा मोर हो गे चोरी, अगा मोर हो गे चोरी, ये दरोगा बाबू। देखत हस, सूरज ह मोला होटल म बइठार दे हे। इही मेरा, ए होटल बंद हे, तेन मेरा अंते समोसा लाय जात हंव, अइसे कहिके। अउ अभी पता नहीं हे कतका टाइम आही, अकेला मैं बइठे हंव। मरी जाहूं, मरी जाहूं राजा, तोर पियार मा। मैं ही जाऊंगी इंतजार मा। नैना मोर तरसत हावय, मन मोर कलपत हावय, नैना मोर तरसत हावय, मन मोर कलपत हावय। देखे बर राजा तोर प्यार मा, मर जाऊंगी इंतजार मा, मर जाऊं राजा तोर प्यार मा, मर जाऊंगी इंतजार मा। अइसने करबे? का होगे? कतका टाइम होगे, हम तो रास्ता देखत हन, हमला ए मेर अकेल्ला बइठा दे, तो कोनो हमला पकड़ के लेग जातिस त। मैं गे रहेंव तो कुछु नइ मिलिस हे, अउ तोर ले पहिली ना कका मिल गिस मोला। मैं कका ला देखे हंव, अउ कका मोला नइ देखे हवय, अउ कका ना मोला खोजत हे, अउ तोही बस ला नहीं, ओकर संग पुलिस तक हे। अउ मोला लगत हे ना, कका ह, हमन आए हन दुनों कोई, कई दिन होगे हमला निकले घर ले? 8 दिन होगे। 8 दिन होगे। हाँ, लगत हे मोला ना, पुलिस केस होगे, तइसे लगत हे। त कका ल मैं देखे हंव, ओकर साथ में पुलिस तक रहिस हवय। तभे तोला कहे हन, इहाँ नइ रहन। अउ अंते तंते नइ लेग सकत रहे। अउ कहाँ ले आए? अउ उहाँ लेग जा रहिते। एक काम करथन, अब नइ रहन। ए मेर रहिबो ना, त बिल्कुल हमला पकड़ के लेग जाही। चल, मैं तोला लेके आऊँ। अरे, चंदा, चंदा, ए चंदा, छोड़ ना वो। छोड़ ना भाई। अरे, त जेन कहिबे तेन ला हाथ बर। पागल होगे। मिठाइया ले गया। छोड़ ना चंदा। ओह, जानत हंव वो अति मया करथे। ये दाई वो, मर गे दाई। हाँ, चंदा बेटा। ए कका। बेटा। कइसे रे? कहाँ गे रहे गा? काम करत। त मारथस काबर गा? नहीं रे, वो चंदा कहाँ हे? रुक बे, बतात हंव, कोन मेर दही में लुए रहिस हे। दही, दही लुए रहिस हे। बादर वाले चंदा नहीं। हाँ। हमार गांव के चंदा टूरी। त भीतरी वाले चंदा नहीं जाना। Hello, hello, hello. अभी का कहत रहे? छोड़ ना चंदा, मैं चंदा सही दिखथंव रे। तोर आँखी फूट के तर्रा तर्रा मेछा, चंदा खड़ा मेछा। चल बेटा। त मोला कहाँ लेगबे गा? चलो बेटा, घर चलो। हाँ, पकड़ो सर, पकड़ो। सर जी, अब मेरा दिमाग खर हो गया है। Hello, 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 hello. Hello, hello. चलो। पाछे रहना कोटवार जी, सामने मैं हूँ। इधर, इधर। ए दाई वो। आ दाई वो। ए दाई वो। आ दाई वो। आ दाई वो। इसे पाछे हाथ लगा, किधर? ऐसे हो गया, पागल जैसे बात करते हो। दो है, अधिकारी पे हाथ लगाते हैं। अच्छा, अधिकारी, अधिकारी। चलो, चलो, चलो। हे बोलो। इस तरफ सुनिए, सूरज जो है, इनके दो नंबर में ले जाओ। हाँ, कोटवार जी। क्या हुआ? नहीं लगा। ए! इनको 2 नंबर रूम में ले जाओ। ले जाओ। कोटवार जी, कोटवार जी। कोटवार जी, चंदा जो है, इनको 1 नंबर में ले जाओ। कैसे? पाँव परत हँव सर। क्या हो? एक थाना में एक झन लेडीज पुलिस बला। किस लिए? अरे किस लिए? कारण क्या है? नौजवान लड़की। अच्छा, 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 तो 1 नंबर लेकिन पागल हो। बढ़ के बात। भाई, इसने झगड़ा हो जाओ। इज्जत है। सुनिए कोटवार जी, क्या समझ रहे हो? समझ में आता कि नहीं? पागल हो। कोटवार जी, ऐसा कोई बात नहीं है। चंदा जो है, इनको 1 नंबर कमरे में ले जाओ। चलो। कोटवार जी, सुनिए, इस तरफ आइए। सुनो, चंदा और सूरज दोनों का जो रिश्ते हैं, उनको सूचना दे दो। चंदा और सूरज दोनों अंदर हो चुके हैं। यदि 2 रोज में छोड़ा कर ले जाए तो ठीक है। काला पानी हो जी। पागल जैसे बात मत, काला पानी नहीं, उनके चालान हो जाए। जाओ, सूचना दे दो। हाँ, जाओ। हाँ, मत करो। अब सरपंच भैया में लगाहूं जी, सीधा। लग जा, लग जा, लग जा। हाँ, जात, जात, जात। उठा ले भैया, तो पर था। उठा, उठा, उठा। उठा ले, उठा, उठा, उठा। जल्दी उठा, जल्दी उठा। का घंटी जात हे, सरपंच भैया बैठा उठा में चल दे का जी? उठा ना गो। हेलो। हेलो भैया, पाँव परत हँव गो। अरे खुश रह, कोटवार अस का गा? हाँ। अरे बहुत दिन के बाद फोन लगाए हस कहिथंव गा। भैया। हव गा। वो टूरी टूरा मन ला हम पा गेन। टूरी टूरा ल पा गे चंदा मन ला? हाँ। कहाँ मिलिस ओ मन ह? अरे इही ला बिलासपुर के होटल में पकड़ लेन। कहाँ? बिलासपुर। बिलासपुर में पा गे हस गा? हाँ। अरे बिलासपुर में का काम करत रहिन ओ मन? एक काम करी, ये टूरा पैसा कतका कन धरे रहिस उहाँ, कहूँ कहिबे दबा के नाश्ता करत रहिन भैया। अच्छा, अच्छा। हो। त एक काम कर भैया। कइसे का? ज्यादा टाइम नहीं घर में। अच्छा। खाली साहब आहे नवा, तेन ह 2 दिन के टाइम दे हे। अब तैं गाँव सियान अस भैया। अब वो तो मैं जानत हस तोर भाई। है ना? हाँ तो। अउ दूसर के लइका ल तैं रखे रहे। अरे, गाँव बस्ती में सियान रहिथे, तेन परबस्ती करे बर सब मरथे, भाग गे तेला मैं का करिहँव भाई? है ना? हाँ तो। त एक काम कर भैया। कइसे गा? तैं वो चंदा टूरी के भाई भौजी ला जल्दी तैं फोन करके इमरजेंसी बलवा ले। त ओकर भाई भौजाई मेर फोन लगा दव, तत्काल में आही। हाँ। ठीक हे, ओकर भैया मेर फोन लगा देथंव, तत्काल में बुला लेथंव। हाँ। काबर लइका थाना में हवे कहिके। हाँ। मोर कहे के मतलब अइसे भैया, समय ज्यादा नहीं हे, दुए दिन के टाइम हे। ले ठीक हे, बलात हंव मैं। हाँ। हेलो। हेलो। अरे, गरीब अस का गा? हाँ। अरे, तोला काम उम चलत हे बढ़िया गा? हाँ। अरे, घर डहर आ जाते बाबू, तो जरूरी रहिस हे गा। जरूरी काम हे? हाँ, जरूरी काम हे, बहू ल धर के आथे गा। हाँ, हाँ। ए बाबू, सरपंच कका फोन करे हे, जरूरी काम हे कहत हे, घर बलात हे, चला। हाँ, थोड़ा जल्दी आवा, गाड़ी मोटर के साधन बनाओ, हाँ, हाँ। तत्काल में आवा जी। ये दे तुरंत पहुंचत हे, चलावो। ये दे आ गे घर, सरपंच कका ल चिल्लाना चाहिए। ए, सरपंच कका, हवस घर में गा? अरे, ये दे आ गे। आई गे गा? जल्दी गाड़ी के मतलब साधन हो गिस हे का गा? कइसे, का चीज हे जरूरी काम गा? अरे, जरूरी बहू नहीं आइस गा? आ गे हे, आ गे हे। अच्छा, ले ठीक हे। ए, सुनथस ओ? ये दे लइका मन आ गे, अउ वो जानत हस ना, चंदा ह भागे हे, तेन ह थाना म हवय। तय, हव चंदा, कोटवार फोन लगा रहिस हे, तत्काल म तब ए लइका मन ल बुलाए हंव, त थाना जाबो कहिके वो तोर बहिनी ल बता। अबे दे, लइका ह थाना में हवे तुम्हार घर। थाना में? हव। चल, चल, चल। नहीं चल। अरे चल, पहिली उठा ले, आ ले ली, त खाना पीना होही फेर। घर म रहिबे, दिन भर सुतत हस, तभो घरेच म रहिबे। यही अच्छा नहीं। ले चिल्ला। अरे कोटवार नहीं हे का? कोटवार? ले खुश रह। अरे कतका बेर हो गे चिल्लावत, थाना अंदर में का काम करत? साहब मन से कुछ लिखा पढ़ी करत रहे का? अरे लांघन भूख मरे वाले बात नहीं हे, तैं जइसे फोन लगा हस तइसे मैं लइका मन ला बुला हंव, ओकर भाई भौजी मन घला बुला के धर के ला हंव, पूरा सरपंचिन तक के। कइसे गा? बनावत हे के बलावत हे? सर, नमस्ते। मैं चंदा के भाई हंव। हाँ, मोर बहिनी तोर ले छोटे इंस्पेक्टर हे का? दिन बड़े हे। ऐसे उनको कोई नौकरी नहीं मिला। इंस्पेक्टर नहीं है? नहीं। कहत रहे। और सूरज एक दूसरे के साथ भग गए थे, वो पकड़ा कर अंदर है। देख ले, मैं कहत हंव पढ़े लिखे से तो इंस्पेक्टर बन गे कहत हंव, तो दूसर संग भाग के रिश्ते थे। तो पढ़, मैं का जानंव, इसने कही कि अरे सुघर पढ़ही लिखही, त नौकरी पाही, त हमर नाम ल आगे बढ़ाही कि मैं पढ़ात रहेंव। मैं का जानंव कि अइसना काम करही कि। सर, तो अब आपके कहना का है? देखिए, चंदा के भाई हे। और सरपंच महोदय जी। हाँ जी। हमारे जो थाना है, थाना के तहत, नियम के तहत लड़की और लड़का एक ही जाति का है। अरे गांव बस्ती के साहब, हमर गांव में कोई जाति के नहीं है, दूनों एके जाति के हाँ। लइका हे। अब एखर तो भाई भौजाई चंदा के, टूरा के कोई नहीं है, एकदम गरीबी परिस्थिति के आदमी है, कोनो चीज में ओकर धरन नहीं है। तो इसी वजह से कह रहे थे सरपंच महोदय जी कि चंदा और सूरज दोनों का शादी हम कोर्ट में कर देते हैं। हाँ। मोर मन नहीं आथे देवर बाबू। देख ले, मैं चंदा ला ना आसरा म राखे रहेंव अपन घर म। मोर भरोसा नहीं राखिस, भाग गे, गांव भर म मोर नाक ला गिरा दिस, मोर नाक ला कटवा दिस। अउ दरोगा बाबू, बोलिए। तैं ह उखर शादी करहूं कहि कहत हवस, उखर शादी करबे तैं कर दे, लेकिन हम ओला अपन गांव म नहीं राखन। शादी भले कर दी। देखिए सरपंच महोदय जी, बात ऐसे है, हमारे फर्ज बनते हैं जो कोर्ट का, और अपने गांव वाले जो है, अपने क्या करना चाहते हो, क्या नहीं करना चाहते हो, वो तुम्हारी समस्या है। जो अपने फर्ज है कोर्ट का, वो अपने निभा रहे हैं। बोलिए कोटवार जी। तोला काय ओतका जरूरी होगे तो पगले हो, चंदा और सूरज दोनों को ले आओ, ले आओ। ए कोटवार, अरे चंदा सूरज ला ला, अउ इंखर जयमाला करा दे। ए थाना के नियम के अनुसार से इंखर जयमाला होथे। अब हमर गांव के नियम हिसाब से हमर गांव म अइसन टाइप के अगला आदमी अउ करही, त गांव के का स्थिति होही? त ए मन ला शादी करके भविष्य ल बना देथन। दुनिया में यही खाई, गांव में नहीं रखना चाहा। एमन ला गांव ले बाहिर कर देथन। अइसन दूसर लइका करही त हमर का होय फेर? त उही कहत हन, इंखर जयमाला करा दे। कोटवार जी, चंदा और सूरज दोनों को एक एक हार दे दो। चलो रे, चलो। ए, अरे, सूरज, चंदा, चलो डाल दो। कोटवार, पागल जैसे काम कर रहे हो। किसने कहा तुम्हारे में डालने के लिए? नेहरू है। चुप, वापस करो। सुनिए, चंदा और सूरज अपने एक दूसरे के देखिए कोटवार जी, होशियारी। चलो, जैसे भी हैं, वर्तमान में काम चलाओ। अरे जोड़ी जोड़ा शादी हे, जयमाला हे, टूटत हे अभी तक के। समझ गए, चलो जैसे भी है। जय हो। ले खुश रह। या। निकाल देथन, काबर कि एखर देखी देखा सब लइका मन सीखही देख देख के। ओही तोला बोलना हे। तैं ह, मैं तोला केहेंव मत राखी, वो नहीं राखन कहिके। लइका राखे रहे। अब का होइस गांव के देख, गांव के सियान होथस तैं। खुद के पैर म खुद कुल्हाड़ी मार डारेन, का करबो? होगे तेन होगे। गांव घर म नहीं राखन, सब नाना लइका मन देख देख के सीखही अइसने ना, बाहर म अपन जीही खाही निकाल देथन। गांव ले सब रिश्ते नाता टूट गए, टूरी मन सन हम काहीं रिश्ता नहीं राखन हम। शादी कर डरिन, लइका मन दुनिया में जीही खाही, हमार ले छूट हे। बाकी अइसन टाइप के अब अगला आदमी ला नहीं करना हे। चंदा और कोटवार, ते गांव के अउ सरकारी आदमी होथस, हम 5 साल बर सरपंच बने रहे। अब तैं आव ये लइका मन ला बने तरीका से समझा दे। आवस काबर नहीं? सुनिए कोटवार जी, काम हो गए, बाहर हो गए। हो गए। समस्या सरपंच महोदय जी का और जो लड़की का भाई भाभी है, उनकी समस्या है। वो क्या करना चाहता है, क्या करना नहीं चाहता है, ये उनकी समस्या है। अरे, जेन करना तेन तो हो गए सर। है नहीं? अरे, आज इमन एक दूसर कतका बड़े गलती करे हैं। हाँ, हाँ। इमन ला देख के अउ अगला लइका मन हाँ, हाँ। बिगड़ही। सही बात। एखर सेती अपन गाँव ला वंचित कर दे। ठीक कोटवार जी। हमर गाँव मेड़ो नहीं खुल सके। ऐसे बात है। हाँ, सही बात है। अउ दूसर लइका ला अउ कहत हन, ए टाइप के मन करिन हे, तइसे इखर प्रति ध्यान मत देहा। सरपंच महोदय जी, ठीक है, चंदा और सूरज। ए कोटवार, ये लइका मन ला बता जाऊ। समाज से। एक ठन दे भैया, चल। दादा भैया, कहीं, कहीं, दाई बहिनी, तू समझा। कका का छानी में तिलई चढ़े। देखा दाई दीदी हो अउ भाई हो, हमर मन के नकल आप मन ला दिखाए हमन। आजकल माँ बाप ह बचपन से, छोटे से लेकर के अपन लइका ला सज्ञान करथे, पढ़ाथे लिखाथे, बहुत कुछ उम्मीद रखथे कि मोर लइका ह बाढ़ के मोर नाम रोशन करही, कुछ तो अपन लाइफ में करही, अउ मोर बुढ़ापा के सहारा बनही, अइसे के बहुत कन उम्मीद रखे रहिथे, लेकिन मोर जैसा कभी कोई मत करिहा। काबर मैं तो आज तक के कुछ भी नहीं कर सके हूँ। अउ उहू म अपन, सिर्फ अपन स्वार्थ बस ला मैं देखे हूँ। त अइसन आप मन मत करिहा। महू कहत हँव दाई दीदी मन ला, भैया मन ला, सब झन ला महू कहत हँव। देखत हस मोर नाव लेके मोर भैया भौजी मन ह मोला दूसर घर छोड़ के कमाए खाए ल गे रिहिस हे। अब मैं का कर्म करे, देखत हस मोर कर्म ला। जेन मैं कर्म करे, तइसने कर्म तुमन मत करहा दाई ददा। ए दे तुहर मेर हाथ जोड़ के मैं क्षमा मांगत हँव, अउ तोरे मेर मांगत हँव मोर काकी। कर दे। आए तुम्हरे द्वार हे गणराजा, आए तुम्हरे द्वार।